अरे बघावा जात के नाम से जानल जाला 56 इंच के छाती। अरे बघावा जात के नाम से जानल जाला 56 इंच के छाती। गौवा जवारवा में तो हमनी का सही नाम बा। अरे गौवा जवारवा में तो हमनी का सही नाम बा। काहे से कि बबुआ अहिराने बा हमनी के जाति। जय जादव जय माता। बघावा बेरादरी कहल जाला अहिराना के। लभर हमार हो जदुवंशी घराना। के रिपोर्ट करीला ना थाना में जाके केस करीला, ना कोर्ट में जाके रिपोर्ट करीला, ना थाना में जाके केस करीला। जे भी बेटा विश्वकर्मा जी से रंगदारी दिखावेला उनके घरों ही में जाके ठोक देंगे। जी के टोला ठोकला पकेस न होला। के टोला ठोकला पकेस न होला। कि मथवा पे चंदन और उठवा पे राधे राधे। कि मथवा पे चंदन उठवा पे राधे राधे। पांडे जी के लइका है मारत कम घिसराय जादे।